ब्रेक के बाद स्वागत है आप मन के खबर छत्तीसा मा। 1 नवंबर सन 2000 मा राज्य बने के बाद छत्तीसगढ़िया मन के यही मांग रहिस कि हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला राज्य भाषा बनाए जाए। 30 मार्च 2001 के कांग्रेस के विधायक डोमेंद्र भेड़िया ह छत्तीसगढ़ी ला राज्य भाषा के दर्जा दे खातिर विधानसभा में अशासकीय संकल्प राखिन, जेला सर्वसम्मति ले पास कर दे गिस। फिर छत्तीसगढ़ी ला अब तक सही मान मिल पाए है? नहीं। यही बारे में हमन छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंद किशोर शुक्ल जी लंग गोठबात करन। सुनव जरा का कहना है नंद किशोर शुक्ल जी के। छत्तीसगढ़ ला बने 19 बछर हो गए हे, संगे संग राजभाषा ला बने 12 बछर हो गए हे। तभो ले छत्तीसगढ़ी ह ना ही राजकाज के भाषा बन पाए हे अउ ना ही छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई शुरू हो पाए हे। काबर नहीं हो पाए हे? काबर कहीं ना कहीं अफसरशाही अउ नेताशाही ह लगातार हावी होत रहिस हे अउ यही कारण ले धारा के फेर म छत्तीसगढ़ी ला फंसाए जात रहिस हे। आज ओही मरम ला जाने के प्रयास करबो। हमर संग मौजूद हे छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक श्री नंद किशोर शुक्ल बबा। असल म का हे कि नेता अउ नौकरशाह, ई मन छत्तीसगढ़ी ला पीछे काबर कर सकिन? तो असली दोष तो छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी भाषी मनखे मन आय, जोन मन अपन महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला नकारथें। आज के तारीख म कम होए हे, अन्यथा छत्तीसगढ़ी तो बोली ए, बोली ए, भाषा ही नोहे, ऐसे सोच करके हिंदी हमर भाषा ए, हिंदी हमर मातृभाषा ए, ऐसे करके ऑन रिकॉर्ड लिखाए हे। दुनिया म कोनो के महतारी भाषा नहीं बदले, पर छत्तीसगढ़िया मन आजो भी अपन लइका ल भर्ती कराए बर ले जाथें स्कूल म, तो महतारी भाषा के कॉलम म वो हिंदी लिखाथें, जबकि हिंदी ह पूरा देश के राजभाषा हे, जो पूरा देश बर संपर्क भाषा करके बनाए गए हवय। वोला ए हम छत्तीसगढ़िया मन अपन रिकॉर्ड म बदल दे हन। तो असली जोन ह अपन महतारी भाषा ल बदल दे हवय, ओकर भीतर म अपन महतारी भाषा छत्तीसगढ़ी के संबंध म गर्व, स्वाभिमान अउ ओकर बारे म समर्पण कहाँ से आही? अउ एकरे सेती सबसे बड़का दोषी तो छत्तीसगढ़ी भाषी जनता ही आय, जौन थोड़को पढ़ लिख लेथे, अपढ़ जनता नहीं, जो थोड़को पढ़ लिख जाथे, शिक्षित छत्तीसगढ़िया, वही ह एक प्रकार से दुश्मन बन गया हवय। कारण कि वही ह ओकर उपयोग करे नहीं, अपन रिकॉर्ड म वही अपन महतारी भाषा ल बदल दे हे। ये जब अपन भाषा के बारे में उदासीनता देखिस या दुराभाव देखिस, तब फिर नौकरशाह अउ नेता मन खेल खेलना चालू करिन कि ये तो भाषा के बारे में कोई करे ही नहीं, तो नेता अउ नौकरशाह के कभू मुद्दा बनबे नहीं करिस छत्तीसगढ़ी ह। एकर सेती छत्तीसगढ़ी के घोर उपेक्षा बहुत पहले ले होत आत हे, अलग राज बने के पश्चात हो जात हे। जैसे आप बताए हो कि छत्तीसगढ़ ल बने 19 बछर हो गए, वैसने हे राजभाषा ल बने 12 बछर हो गए हवय। 2007 म ये बने हवय, 28 नवंबर 2007 के राजभाषा। वो ह कैसे बनिस हवय, बहुत दुर्भाग्य के बात है। वही खेल करके, अरे, पहली शुरू से ही नौकरशाह मन ये कहिन, जब एक राजभाषा के आंदोलन चला 2001 में संकल्प प्रस्ताव पास हो विधानसभा में कि छत्तीसगढ़ी के यहाँ के राजभाषा बनाया जाए, तो वही थोड़ा गड़बड़ हो गई, 347 धारा कर दिस। तो 347 धारा का है, जैसे गोंडी मन अपन क्षेत्र में गोंडी में सरकारी कामकाज कराना चाहते हैं, तो 347 धारा के अंतर्गत आथे। वैसने सरगुजी मन कही कि भाई हमर सरगुजा क्षेत्र सरगुजी भाषी है, तो यहाँ पर ओकर कामकाज के भाषा ला बनाओ, तो वो क्षेत्र विशेष के जो होथे, तेकर वो 347 धारा हवे। पूरा राज्य बर कोई एक भाषा बनाना है, तो ओकर भाई 345 धारा, जेमा साफ लिखे हवे, ओमा केवल एक नहीं, पूरा राज्य भर बनाए कई ठन भाषा हो सकत है, छत्तीसगढ़ी हो सकत है, गोंडी हो सकत है, पूरा राज्य भर में बन सकत हो, पर ओकर लिए धारा है 345। तो शुरुआत म हमर नेता मन इहे गड़बड़ कर दिन, नेता मन के गड़बड़ी कि 347 धारा के अंतर्गत छत्तीसगढ़ी को राजभाषा बनाए का आदेश दें, ऐसे राष्ट्रपति के पास गुहार लगाथे। 347 म हवय राष्ट्रपति के पास गुहार लगाए के बाद, पर पूरा क्षेत्र के छत्तीसगढ़ी राजभाषा बनाना है तो ओकर 345 लिखना रहिसे। तो नेता मन वही काम गड़बड़ कर दिन। 30 मार्च 2001 के शुरुआत में एला पकड़ लिहिन नौकरशाह मन, अब पकड़ करके पूरा खेल खेलत रहिन हवय। तो जतका पत्र व्यवहार होय, वहाँ से लेकर के दिल्ली से लेकर यहाँ तक के, इमन कहे कि राष्ट्रपति की अनुमति दीजिए 347 धारा के अंतर्गत, तो राजभाषा छत्तीसगढ़ी को बनाया जा सकता है। तभो ले केंद्र जौन कहे तेकर बात नहीं है कि नौकरशाह मन नहीं माने, कि हम नहीं मानते आपकी बात। जैसे केंद्र कहे कि भाई 345 धारा के अंतर्गत विधानमंडल में प्रस्ताव, विधेयक पारित करके आप इसे अपने राज्य की भाषा बना सकते हो, क्योंकि छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ी भाषी राज्य है, ये उमन कहें। ये मन कहे, नहीं, नहीं, छत्तीसगढ़ी तो थोड़कन हिस्सा में बोले जाथे, वो तो बोली है, वो तो भाषा भी नहीं है। ये देखो, बताते हैं, ये साफ देख लो। जी, बाबा कना पूरा जो प्रमाण हे वो मौजूद हे, ओला मैं चाहूँ हमर कैमरा पर्सन नीरज ह दिखावय कि कोन ढंग ले ये बात ला कहे गए हे। छत्तीसगढ़ी ह बोली है, जो कुछ क्षेत्र में बोले जाथे, क्षेत्रीय बोली है, भाषा नो है। ये शुरू से धारणा रहिस नौकर साहब मन के, और दिल्ली में लिख लिख के इसने भेजे हे उमन। और एकर सेती पूरे राज्य के भाषा छत्तीसगढ़ी नहीं हो सके, पूरे राज्य के भाषा तो हिंदी है, हिंदी पूरे काम काज होत है, हिंदी है, हिंदी भाषी राज्य है। ये इकर, अब एला का कहे जाए, कुछ समझ में नहीं आवे। अज्ञान कहे जाए कि धूर्तता कहे जाए नौकर साहब मन के, कि छत्तीसगढ़ ला इमन छत्तीसगढ़ी भाषी राज्य के श्रेणी में शामिल करे हवय। एकर वर्गीकरण होथे कि कौन से भाषा में भाषी राज्य, तो तीन वर्गीकरण होए हे भाषा के हिसाब से, क वर्ग, ख वर्ग, ग वर्ग। एकर मतलब का हो गए? क वर्ग के मतलब ये है कि जौन राज्य है, अब ओकर भाषा हिंदी हवे, राज्य के भाषा, और वो ह केंद्र से भी व्यवहार हिंदी में करही, या अन्य राज्य से भी हिंदी में करही, ऐसे जो ओला हिंदी भाषा राज्य कहिथे, एमा शामिल हवे उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, ऐसे हिमाचल सरीके ऐसे, तो ओमन ला क वर्ग में रखे हवे। और दूसर जो हवे, दूसर भाषा, वो ख वर्ग में, ओकर मतलब का है, अपन राज्य में तो अपन भाषा में बातचीत करही, ओकर जो भाषा है क्षेत्र के, राज्य के, और केंद्र से हिंदी में व्यवहार करही, और दूसर राज्य से भी हिंदी में व्यवहार करही, अंग्रेजी में करही, पर अपन राज्य में तो अपने भाषा के व्यवहार करही, वो ख में है। और ग ऐसे जो हिंदी के व्यवहार बिल्कुल नहीं करे, तो हिंदी भाषा बोले के अधिकता और कमजोरी एका लेकर के वर्गीकरण करे गए हवे। तो दुर्भाग्य ये है कि केंद्र बार बार पूछत रहिसे कि छत्तीसगढ़ राज्य पहले मध्य प्रदेश में था और एकरे सेती वो हिंदी भाषी राज्य में रहिसे। अब ये अलग छत्तीसगढ़ी भाषी अलग राज्य बन गया है, इसको किस वर्ग में रखना है, हमको प्रस्ताव भेजो। तो इमन घुमात रहिन हे, घुमात रहिन हवय। और कहे कि नहीं, ये तो हिंदी भाषी राज्य है, इसको एक सुझाव देवे, इसलिए हमारा सुझाव है कि ये इसको क वर्ग में रखा जाए हिंदी भाषी राज्यों के बीच में। बहुत दिन तक फिर उमन बार बार पूछे, पत्र व्यवहार करे, पूछे उमन, एमा सब उपस्थित हवे, सारे पत्र व्यवहार में उपस्थित हवे। अभी समय लग जाही, तेकर से तो मैं नहीं बता पात हूँ, बाकी एने बता सकत हूँ। ये बार बार पूछे है किस वर्ग में शामिल किया जाए, है ना? ये तभो ले इकर यही स्थिति रहे कि नहीं, नहीं, ये देखे, ये में लिखा हुआ है, 345 धारा में आप पूरा सक्षम हैं, केंद्र के पत्र है। जी। ये हाईलाइट जो हवे ना, तेमा सीधा कहे कि 345 धारा के अंतर्गत आप उसे राजभाषा बना सकते हैं। तभो ले इहाँ के नौकरशाह मन लिख के भेजा है कि नहीं, 345 के अंतर्गत तो नहीं मिल सकता। तो यही बात ला लेकर के जब हमन आंदोलन करेन, छत्तीसगढ़ी भाषा ले लेकर के, हाँ। जब ये सारे डॉक्यूमेंट बताएन, तब फिर मन तैयार हुई। तो हूँ गड़बड़ का करिन मन, एने कैसे गड़बड़ होथे तेला देखो। वहू ला जो मध्य प्रदेश के राजभाषा विधेयक रहिस हवय, ओला छत्तीसगढ़ में लागू करे बर संशोधन करिन ओमा, जबकि छत्तीसगढ़ के अलग से राजभाषा विधेयक आना रहिस हे। अभी जो चलत हे तो ना संशोधन विधेयक हे, जो मध्य प्रदेश के राजभाषा विधेयक रहिस हे, वही में संशोधन करिन। का करिन? वो पूरा हिंदी के रहिस हवय, कहीं हिंदी में एक और छत्तीसगढ़ी जोड़ दिया जाए। तो ये राज्य के दू ठे भाषा बना दिन, तो मुख्य रूप से हिंदी और छत्तीसगढ़ी ला द्वितीय भाषा के रूप में। तो विधानसभा में खूब घमासान हो रहिस हे, सब झन हमर विधायक मन, आज जो वर्तमान मुख्यमंत्री जी हवय, यो खूब लड़े रहिन हवय, रविंद्र चौबे जी लड़े रहिन हे, धर्मजीत सिंह जी भी लड़े रहिन हे, सारे विपक्ष के मन कहिन के भी कि छत्तीसगढ़ी ते दासी भाषा बनात हस का, सेकंड लैंग्वेज बनात हस का, तो इकर वचनबद्ध मोर पास पूरा रिकॉर्ड है। फिर अब का हो गया तो? हाँ, तो अब स्वीकार करथे मुंह से, पर मान के चलत हे ना, मानसिकता करे है कि छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ी भाषी नहीं है, काहे कि वो रिकॉर्ड में तो हिंदी भाषी में जमा है ना, ओकर नाम हिंदी भाषी राज्य में जमा हवे, क वर्ग में, जबकि ओला रहने से गुजरात, पंजाब और महाराष्ट्र जो ख वर्ग है, जो अपन राज्य में अपन भाषा में बात करही और बाहर जो है वो हिंदी या अंग्रेजी में बातचीत करही। तो ये गड़बड़ अभी तक के चले जात हे, एला ठीक कोनो नहीं करत हे। एकर सेती का है कि हिंदी में सब काम चलत हे, हिंदी तो इहाँ के भाषा है। एकर सेती आज तक 12 बछर हो गए बने, आज तक के छत्तीसगढ़ी में कामकाज नहीं होत हे। अब जे सरकार आए हवय, ओकर कारण से थोड़ थोड़ काम चालू होए हे, आश्वासन देवत हे और आदेश भी करे, तो थोड़ा वातावरण अब बनत हे ये साल भर में। बाकी एकर पहली तो यही प्रकार के खेल खेले गए रिहिस हवय। तभो ले अभी भी नोट शीट चलना, सरकारी कामकाज होना जैसे चाही वैसे नहीं होए हवय। एकरे संगे संग म दूसर एक बात आगे हवय कि अगर कहीं पढ़ाई लिखाई के ठीक ठिकाने के नहीं होइस, तो कामकाज कैसे होय? तो पढ़ाई लिखाई के बारे में भी प्रकार के बात करे हवय कि वो तो हिंदी ह इकर महतारी भाषा है, तो हिंदी के माध्यम से पढ़ाई लिखाई होवत हे, जबकि छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी इहाँ के सब महतारी भाषा आय मन। तो इमा सब में पढ़ाई लिखाई होना चाहिए। तो वो करत नहीं हवय, काहे के रिकॉर्ड में तो सब हिंदी हिंदी लिखा दे हवय। तो एकर नौकरशाह मन दुरुपयोग करके और नेता मन उदासीन के बीच में वोट मिले नहीं। वोट अगर कहीं हम छत्तीसगढ़ी का करेंगे तो ओकर वोट कहाँ, वोट बैंक कहाँ है ओकर? तो सारा जाके मामला अटक जाथे जनता के बीच में। और एकर सेती नौकरशाह मन खेल खेलत हे। अन्यथा अभी तक के छत्तीसगढ़ी के माध्यम से पहली से लेके पाँचवीं तक के पढ़ाई लिखाई होतिस। पर का गड़बड़ करे हे मन? गड़बड़ ये करे हे कि तीसरी कक्षा से लेके आठवीं कक्षा तक के हिंदी के संग म छत्तीसगढ़ी ल घुसा दे हवय। मिंझरा कर दिए। मिंझरा कर दे हवय। तो अइसना पढ़ाई दुनिया में नहीं होय, एके ठन पीरियड में दू ठन भाषा, वहू मिंझरा। तो छत्तीसगढ़ी ल एमन अभी तक के स्वतंत्र भाषा नहीं मानत हे, ओकर व्याकरण नहीं है, इसे कहत हे। और एक हिंदी के व्याकरण से वो छत्तीसगढ़ी ल पढ़ावत हवय। तो ये दुर्भाग्य नौकरशाह मन के सारा खेल। जब नेता मन से बातचीत करथन तो कहे, "नहीं, ठीक होही, नहीं ठीक होही, वो गड़बड़ हो गया हवय।" तो गड़बड़ हो तो ठीक करना नेता के काम है, पर नेता के मुद्दा ही नहीं है। यानी छत्तीसगढ़ी ह मुद्दा ही नहीं है कोनो नेता बर, कोनो नौकरशाह बर, जनता बर घलाव नहीं है। सबसे बड़का दोष तो छत्तीसगढ़ी भाषी जनता के है, जो एला मुद्दा ही नहीं समझे। बाकी सब पेट के पानी के मुद्दा समझथे, राजनीति ओकर मुद्दा है, नौकरी चाकरी मुद्दा है, बेरोजगारी मुद्दा है। भाषा कोई मुद्दा नहीं है, जबकि सारे दुनिया भाषा पहली मुद्दा है, ओकर पश्चात ही दुनिया के बाकी सब काम आथे। तो ये प्रकार के नेता और नौकरशाह दोनों मिल करके हमर इहाँ के जो करना चाहिए वो काम ला करे नहीं हवय। तो ई मन मोर पास तो तारीखवार लिखे हवय कि कैसे कैसे मन सब गड़बड़ करे हवय पूरा का पूरा। तो ये 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी राजभाषा बन गे। तभो ले कई दिन तक के मन लटका के रखे रहिन हे। राज्यपाल के पास में वहाँ राजभवन भेजत नहीं हवय। जब हमन फिर जा करके मिलेन, बातचीत करेन, तब कहीं जा करके राजपत्र में जुलाई में, 14 जुलाई के वो राजपत्र में प्रकाशित होए। कल्पना करो आप, 28 नवंबर के राजभाषा बन गे, पर राजपत्र में प्रकाशित वही दिन से लागू होथे, जौन दिन राजपत्र प्रकाशित वही दिन से लागू होए। तो कतेक महीना हो गए, नवंबर, दिसंबर। यही बात से पता चलथे कतका सजग रहिस। तो सजगता नाम की चीजें नहीं है, इन्हें लटका के रखना चाहत रहिन हे। आज भी छत्तीसगढ़ी ला लटका के रखथे। व्यक्तिगत बात करो ना, तो नौकरशाह मन, दुर्भाग्य है कि हमर जो छत्तीसगढ़िया भी नौकरशाह हवय, वहू मन अपन आप ल दबे दबे महसूस करथे, वहू मन खुल के नहीं कर सके, जो कि पूरा अधिकार है। अरे अभी काम काज करना है तो एक ही उदाहरण बतात हूँ मैं, 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी राजभाषा बनिस। और ओकर बाद में 10 दिसंबर के ये जो बेमेतरा हवय, ओकर तत्कालीन उपपंजीयक प्रकाश चंद पाठक, वो बिक्री नामा के बात करत। बिक्री नामा, 3 पेज के बिक्री नामा पोठ छत्तीसगढ़ी में, 12 दिन के भीतर में पोठ छत्तीसगढ़ी में एक बिक्री नामा, सरकारी कामकाज हो सकत हे, ये मतलब का दिक्कत है? तो ये सब बहाना मार मार करके करत नहीं, काहे कि मानसिकता नहीं है। काहे कि छत्तीसगढ़िया मन वो मराठी, पंजाबी, गुजराती ऐसे स्वभाव के नहीं है कि लड़ी और नरट्टी ले दबाई, ये स्वभाव नहीं छत्तीसगढ़िया मन के। पिछड़े, हाँ भाई, तोरे बात ठीक है। तो ये जो स्वभाव बने हवय पिछड़ेपन के, ओकर कारण से हमर चिन्हारी, हमर महतारी भाषा, जेमा कामकाज होना चाहिए छत्तीसगढ़ी में, गोंडी में, हल्बी में पढ़ाई लिखाई होना चाहिए, वो बिल्कुल नहीं होत हवय। तो ये प्रकार के दुर्दशा कर चुके हवय नौकरशाह मन। और नौकरशाह के ऐसे देखे ना, तो सारा मैं पत्र हर बतात हूँ आप ला, यानी अतका दिल्ली के पत्र, ये देखो, ये हो गई, ये पत्र है। एकर बाद में ये कहत हे 345 में, पर ये इहाँ के जो हवय, ये अनुराधा खरे तत्कालीन, वो का कहत हे, नहीं हो सके, केंद्र के बात नहीं मानन। यानी केंद्र कहत हे कि तू अपने विधानसभा में प्रस्ताव पारित कर लो, और ये कहत हे विधि विभाग छत्तीसगढ़ सरकार के, तारीख वारीख देख लो, तारीख लिखा हवे सब पूरा का पूरा। ये पत्र देख लो, ये तारीख हवे 2003 के बात है, ये दे। अब वो पूछत हे, केंद्र से पत्र आए हवे कि 345 धारा के अंतर्गत बनाओ, इहाँ के विधि विभाग कहत हे कि नहीं बन सके, 347 में करो, यानी प्रमाण देख लो, कैसे घुमाथे फिराथे तो नहीं हे। तो ये प्रकार के सारा का सारा उनकर वो हवे। और अभी देखिए, ये देखो, ये जो आपका प्रमाण बतात हूँ मैं, ये छत्तीसगढ़ को क क्षेत्र में रखने के, ये पूछे केंद्र सरकार ह, केंद्र सरकार पूछे कि छत्तीसगढ़ को कौन से भाषी राज्य में शामिल करना है। मध्य प्रदेश में क था, पर अब राज्य अलग बन गया है, तो कौन सा भाषा में? तो ये मन ओकर उत्तर बहुत दिन से देबे नहीं करिन। अब बाद में कहि दिन कि नहीं, क में शामिल करो, यानी हिंदी भाषी राज्य बना यहीं से तो गड़बड़ हो गए। हाँ, यहीं से सारा गड़बड़ हो गए। तो ये बतावा कि मानथे सब जन, स्वीकार सब करथे, छत्तीसगढ़ी बोलत हे, छत्तीसगढ़ी में संदेश देवत हे, पर छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ी भाषी राज्य हे, ऐसे ऑन रिकॉर्ड लिखाए हवय, ओला बदले की कोशिश न तो कोई विधायक करत हे, न कोई नेता करत हे, नौकरशाह मन तो चाहबे नहीं करत हे, और जनता भी भुलाए हवय, ओला पता ही नहीं है। हम छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी के राग अलापत हन, पर हमका तो सब हिंदी भाषी मानत हे। उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश के समान अलग ओकर चिन्हारीच नहीं है। ये है अवस्था। तो ये जो खेल हवय, ओला समझना चाहिए। तो पढ़े लिखे बुद्धिजीवी वर्ग के सामने जब बातचीत करथन ना, वो उदासीन दिखथे, का करना है हमला, और ज़्यादातर का मिली एकर से हमला, यानी ऐसे बड़े विचित्र विचित्र प्रकार के। एकर से तो ओकर कारण एकमात्र है, तौन हे छत्तीसगढ़ी भाषी, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ीन भाई बहिनी मन, जौन मन अपन भाषा ला लेकर के वो जो त्याग तपस्या करना चाहिए, वो जो बलिदान की भावना आना चाहिए, वो बिल्कुल नहीं है। ओला तौलथे, तराजू कस तौलथे, कामा नुकसान होय, कामा फायदा होय। तो ये स्वभाव जब तक के कुछ समर्पण करे के बुद्धि नहीं, अपवाद हवय, अपवाद मन के बात नहीं करत हूँ, बहुत जो संगठन मन काम करत हवय, जो अपवाद हैं, वो अपवाद हैं। आम जनता जो हवय, वो आम जनता तो पूरी तरीके से स्वार्थ में डूबे हवय। वो कहिथे, "मोला का मिलही?" अब दुर्भाग्य है कि जोन मन जन जागरण काम करत रहिथे, ओमन जन जागरण करत करत उनकरो भीतर संसर्ग दोष आ जाथे। तेने संगत के दोष आ, तो समाज के दोष उनकरे भीतर आए लगथे, तो थोड़े दिन बाद वो चुपचाप बैठ जाथे। तो ये चीज़ सब निकाले खातिर बर हमन चाहत हन कि एक जन जागरण अभियान चले। तो मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी ऐसे एक ठी बैनर है सामान्य, वो बैनर के, वो सार्वजनिक है, वो कोई संस्था नो है। ओकर अंतर्गत जो भी संस्था, जैसे छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, करना चाहे तो, और कोई छत्तीसगढ़ी साहित्य समाज हवय, तो कोई भी संगठन ओकर अंतर्गत अब शामिल हो सकत है। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी है ना, सबके चिन्हारी वो है छत्तीसगढ़ी। तो ये हिसाब से हम 9 तारीख के इहाँ ले चालू करबो। प्रेस बिलासपुर ले। हाँ, बिलासपुर में। अब वो पूरा प्रदेश में ऐसी बात है, अपने आसपास में करो, लंबा है। प्रदेश स्तर के, लेकिन बिलासपुर ले शुरुआत करत ना, ना, प्रदेश स्तर भी नहीं है, वो प्रदेश में अभी जाना बिखरना है, वो तो बाद में जाबो। अभी जो है ना, ये बिलासपुर, बिलासपुर के आसपास में लंबा समय है। हाँ, जब संगठन ज़्यादा हो जाए, ज़्यादा मनखे तैयार हो जाए, तो जैसे अब चाही तैसना करही। अभी तो बिलासपुर, बिलासपुर जिला और उसके आसपास में ये हस्ताक्षर अभियान वो चलही, तो ओमा कुछ झन साइकिल से जाही, कुछ झन मोटरसाइकिल से जाही, घर घर जाही और अपन ओकर करही। तो एक वो शुभारंभ के रूप में जो प्रेस क्लब हवे, प्रेस क्लब के परिसर, वो प्रेस क्लब के परिसर में सकलाही, जे झन आ जाही। कोनो नहीं आही तो मैं तो हूँ, मोर साइकिल तो चलबे करही। और हम हाई कोर्ट तक जाबो, जो न्याय बर लड़थें, उनला कहिबो, यानी वकील मन, अधिवक्ता मन, उनकर बीच में जाबो और कहिबो कि भाई, आप मन तो न्याय के लड़ाई लड़था, ये हमर महतारी भाषा, हमर चिन्हारी, एकरो लड़ाई लड़ा। मोर अकेला के ठेकेदारी तो नो है, ये सबका मिलजुल करके करना चाहिए। पर ये भाषा ह प्राण है, संस्कृति के प्राण है। अगर भाषा नंदा जाही तो सब नंदा जाही। और एकर सेती ये सब बात ल ध्यान में रख करके एक अभियान हमर 9 तारीख से शुरू हो है। और प्रतिदिन कहूँ नहीं जाए, बाहर जाए, छुट्टी के दिन बाहर जा सकत है, नहीं जाए तो अपने आसपास में दस्तखत कराही। ऐसे ये प्रकार के कार्यक्रम अभी हमर हवे। तो नौकर, नेता और समाज, ये तीनों के तीनों ही अब छत्तीसगढ़ी महतारी भाषा के हत्या करे बर तुले हैं। मैं सीधा हत्या शब्द बोलत हूँ। काहे के महात्मा गांधी कहे हवय कि जौन मन अपन लइका ला महतारी भाषा में नहीं पढ़ावय, ओ मन जनता के दुश्मन है। और जौन लइका अपन महतारी भाषा के माध्यम से बुनियादी शिक्षा नहीं लेवय, वो आत्महत्यारा है। ये महात्मा गांधी कहे हैं। तो ऐसे समाज ला बदलना है। अरे समाज बदलही, आज नहीं तो कल बदलही, धीरे धीरे बदलना चालू हो गए है। पहली जो शुरुआत हो रहिस हे राजभाषा आंदोलन के, ओकर तुलना में 70%, 75% तक के कम से कम बोले लगे हवय, पेपर आने लगे हे, अखबार आने लगे हे। आपके जो चैनल हे, 36 चैनल हे, एको बहुत बहुत धन्यवाद हे, बधाई भी हे कि 24 घंटा के लाइव प्रसारण चालू करे हवय मन मीडिया के माध्यम से, वही मोबाइल में चाहे जब उपलब्ध हवय। तो ऐसे बड़का काम एमन करे हवय। तो ऐसे धीरे धीरे सब, नहीं तो रेलवे में, मोबाइल में, सब दूर, पेपर में, अखबार में छत्तीसगढ़ी आए लगिस। विडम्बना बस यही है कि हेडिंग छत्तीसगढ़ी मार दे हैं और बाकी के बाकी जो है हिंदी में चले आथे विज्ञापन में। तो ये चीज़ बदलना हवय। ये धीरे धीरे बदलही, ये तभे न्याय हो पाही। जनभाषा ले राजभाषा बने, महतारी भाषा छत्तीसगढ़ी, जौन हमर चिन्हारी है, ओकर संग न्याय तभे होहय जब ये सब बदल हो करके सारा काम काज और पढ़ाई लिखाई छत्तीसगढ़ी के माध्यम से होहय। और संगे संग ये छत्तीसगढ़ के जो गोंडी, हल्बी, सरगुजी, कुड़ुख, ऐसे जो भाषा है, ओकरो माध्यम से 5वीं तक के पढ़ाई लिखाई होना चाहिए। ये है हमर पूरा का पूरा अभियान। ये अभियान केवल राजभाषा मंच के नहीं है, ये अभियान वो मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी जैसे बताएं, ओकर अंतर्गत है, ओमा राजभाषा भी है और वो दूसर जो भी संगठन आना चाहे, ओमा आ सकत है। हर एक संगठन के अपन अपन निर्णय है, अपन अपन करें। पर ये हवे, आना चाहे तो आवे, नहीं आना चाहे तो मत आवे, जैसा कुछ करें। पर ये मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, जेकर संयोजक हवे अपन वैभव, ओकर से बातचीत होय, बताए हैं, और ओकर संरक्षक मतलब बनाए हैं। तो वैभव बेमेतरिहा, ये मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, एकर वो संयोजक हैं। और वही अंतर्गत में राज्यपाल जी के कार्यक्रम करे राजभाषा दिवस में, तो वो हर आय, कोई संगठन नो है वह, जो भी वो चाहे ओकर उपयोग कर सकत है, सबके चिन्हारी आय। तो मोला संरक्षक बनाए रहिन ओकर। तो ये प्रकार के मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी ओकर अंतर्गत ये जो करना चाहे वो करे, नहीं करना चाहे मत करे। पर हमर तो ये संकल्प है कि हम तो घर घर जाके आम छत्तीसगढ़िया ला जगाए के हमर उदिम चलही, सफलता भगवान के ऊपर है। जी, बिल्कुल। जब तक जियत हन, तब तक ये करो। ये जिंदगी तो मोर महतारी भाषा बर है, समर्पित है, नहीं कहत हूँ, मोर कर्तव्य है, मोला करना है, जतका भी करहूँ तब वो कम आय। और मैं एकर कोई प्रचार प्रसार नहीं चाहिए, जो कुछ है मोर महतारी भाषा के प्रचार बर है। मोर चेहरा ल बल्कि छिपा देहा आप, काली पट्टी बांध देहा, पर मोर जो कहत हूँ वो चीज़ जरूर आना चाहिए। मोला कोई फोटो चाहिए नहीं, मोला कोई प्रचार चाहिए नहीं, कोई मीडिया में प्रचार प्रसार नहीं, कोई प्रशंसा नहीं, कोई प्रसिद्धि नहीं, कुछ नहीं चाहिए मोला। बस मोला मोर महतारी भाषा, मैं बोलत हूँ तो छत्तीसगढ़िया के रूप में बोलत हूँ, नंदकिशोर शुक्ल रूप में नहीं। मैं छत्तीसगढ़िया मन के महतारी भाषा स्थापित हो, ओकर सम्मान बढ़े, ओकर पढ़ाई लिखाई हो और गाड़ी आगे बढ़े। और मोर पक्का विश्वास है, आज नहीं तो कल ये होही, काहे कि कानून है, संविधान है, नीति है, विश्व स्तर से हवय। वही 21 फरवरी के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस एकरे सेती है। वो तब तक के हमर अभियान है, छोटे मोटे जतका हमर ताकत है ततका चले जाए। जैसे छत्तीसगढ़िया के स्वभाव है, समूह रूप में काम करे के नहीं। हाँ, समूह रूप तब ताम झाम करना है, भीड़ भाड़ करना है तो हो जाही। जुरियाथे छरियाए बर, तो वो अवस्था अब धीरे धीरे बदलत हवय, अभियान के कारण बदलत हवय। बहुत सारे संगठन हवय जो मन ये काम करत हैं, तो वो प्रकार के परिवर्तन के आशा है। पक्का विश्वास है, आज नहीं तो कल महतारी भाषा छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी में कम से कम 5वीं कक्षा तक के पढ़ाई लिखाई अवश्य होवय। जी बिल्कुल, अउ हमू मन उम्मीद करथन कि बहुत जल्दी ही छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई शुरू होही, संगे संग जो राजकाज के जो भाषा हे, ओहू छत्तीसगढ़ी म शुरू होही। तो बहुत ही सुघ्घर ढंग ले, बहुत ही अच्छा ढंग ले पूरा बात ला अर्था के बबा ह बताइन हे, राजपत्र के जो बात रहिस हे तेला, कि कइसे अफसरशाही के द्वारा छत्तीसगढ़ी ला पाछू धकेले के प्रयास करे गइस हे। फिर अब सबो झन जाग चुके हे अउ जन जागृति अब बबा मन के द्वारा करे जात हे। अब देखे वाला बात होही कि कब तक छत्तीसगढ़ी ला सही मायने म मान सम्मान मिल पाही। कैमरा पर्सन नीरज के साथ प्रकाश कुमार, न्यूज़ 36, बिलासपुर। ते बेरा हे अब छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।